ले बेटा, यो ए, बी, सी, डी, ई। पढ़ाण लाग रही हो? हाँ, छोरी तो होशियार है, पढ़ाया करेगी तू? मेरी बेटी होशियार है, पढ़ाया करूँ। अच्छा बोल, इसने सारी एबीसीडी आवे हैं, हमने छठी में आण लागी थी। हैं? वो भी आधा जा लिया था साल जिद। फिर आजकल के बालक इंटेलिजेंट हो रहे हैं। और सारी बातां छोड़ो, आप काम मिल गया आपने? काम भी मिल जाएगा, हांडण तो लग ही रहा हूँ। बाकी इस तरह मेरे रिश्तेदारां का बेरा पड़ जाएगा, कितना पाणी है। हाँ, या तो है। बाकी तू टेंशन क्यों ले है? सब ठीक होगा, उस मालिक पे भरोसा रख। मालिक पे की भरोसा रखना है? काम बंधवा रखा बेटा तेरा। काम भी बंधण लागे माँ? और काम क्यां तै नहीं बंधा बेटा? उसका देख बेटा पवन का, उसका भी काम बंधवा रखा था, के सुथरा काम चाले है। अच्छा। वो नवा राजगढ़ तै आगे है, और उड़े चालांगे तड़का आपां पूछा करवाने। तेरा भी माँ करड़ा काम होया। जा बेटा, तू खेल ले जा, खेल आ जा, कई देर होगी पड़ी। जाओ, जाओ बेटा, जाओ। ओ शाबाश, खेल आओ। देख उसका भी के सुथरा काम चाले बेटा। माँ तू तो हो ली बावली, लोग बेरा ना कड़े जा लिए, तू उड़े बैठी सै आज भी। ले, मेरे ला बाबू आ गया। के मीटिंग कर रहे हो? इसने ले जा। तेरे मामा की तेरी है के? मामा का बाबू अपना नंबर कोनी, ना तेरा नंबर ना मेरा नंबर है। माँ झोला ठा के आपे चली जाएगी उड़े तो। तो फिर? राजगढ़ चालांगे, पूछा करवाने। तने सारी जवानी काट दी बूढ़ स्याणा चक्कर में, और टिकदी तो बुढ़ापा में कोनी। अब तो ये चले भाई खेत में। देख लिया बेटा? देखना क्या था माँ, मैं भी जाऊँ हूँ, मैं भी काम धाम की बात कदे तो कहना मान लिया करो। काम धाम की बात तो करां किते। करां। हाँ, माँ, चा बना ले हूँ। पी रखी थारी चा। अर तड़कन तैयार हो लिए छोरा। राकेश, बताई थी उठे ना। राकेश। के कहो माँ? हो लिए तैयार राकेश? कोनी वे तो। कोनी? काल के आए कोनी घर ने। काल का कोनी आया है? ना। अरे के करो हो? राकेश के बाबू, काल का छोरा ना आया है। कित गया? मन्ने के बेरा, थारे गेले लिकड़ गया था काल। तू चिंता ना करे, किते रिश्तेदारी में गया होगा। हो जाएगा, फोन कर बेटा, बेरा पाड़। काल तो उसका काम खातर जाऊं थी, आज मन्ने तो उस खातर जाना पड़ेगा। तू चिंता ना करे। चिंता ना करे, मेरा तो छोरा खुरया है, बोले तू चिंता ना करे। माँ, मन्ने रिश्तेदारी में फोन करके पूछ ली, उसका कित्ते अता पता कोनी। आज मेरा बेटा कोनी। अरे तो न्यू ना करे। देख, रो ना, पड़ोसी अड़ोसी के सोचेंगे, बावली हो रही, पा जाएगा। पहला तो मेरे छोरा की काम की बोझा कढवाऊं थी, उसकी कढवानी पड़ेगी। तू इन बोझा चक्कर में ना पड़या कर। तन्ने तो घर का नाश कर रखा है, जो दिन का मान लेंदा तो क्या छोरा लिकड़ता आज। चल ना माना तो। पूजा, घर का ध्यान रखिए बेटा। अच्छा बाबू। हाँ भाई, बोलो। महाराज जी, म्हारा काल का छोरा खुरया है। छोरा खुरया है? हाँ, बकरी छोरा खुरया। के नाम है छोरा का? राकेश है। राकेश जी। राकेश। गाम में कच्ची गोर भी है के? हाँ जी, कच्ची गोर भी है गाम में। है? तो कच्ची गोर तो परली कानी भी कोन गया। है कच्ची गोर तो उरली कानी है। महाराज जी, छोरा ठीक ठाक सै कि नहीं? ठीक ठाक का तो मन्ने बेरा कोन भाई, पर मन्ने तो कच्ची गोर तो उरली कानी दिखे, परली कानी तो मन्ने दिखता कोनी। महाराज जी, फिर घालो किमे समाधान। मैं तो समाधान तो करया कोन करूँ, मैं देख के बता सकूँ खाली। किमे तो समाधान आप भी कर सको हो। भाई, मेरे पतरा में तो मन्ने किमे दिखे थी, वा तेरे ती दी बता। और ले मेरी दक्षिणा दे दे, मन्ने भी आगे किते जाना है। ठीक है महाराज जी, लो दक्षिणा। चलो भाई, बीड़ी माचिस का खर्चा तो आया, और क्या नहीं का। भाई, घर ही बड़ने जी नहीं करता। घरां तो बड़ना पड़ेगा, और क्या करा। भाई, इस बहू को क्या हो गया? जाके संभाल। ए पूजा, क्या हो गया बेटी? राकेश के पापा, देखियो इसका क्या हो गया? ले तू। क्या हो गया? क्या हो गया इसका? देखियो बता। डॉक्टर के ले चाल इसने। डॉक्टर की बीमारी ना है इसका, स्याणे के ले चाल इसने। तो चाल भी तो, स्याणे के ले चल। अल्लाह अकबर, अल्लाह अकबर, अल्लाह अकबर, अल्लाह अकबर, अफजल अकबर। अल्लाह अकबर। देखना इसमें क्या हो गया एक बार। बोल, क्या हुआ इसका? जी, छोरा खो गया था हमारा राम, उसने देखण गए ना, घर आए थे, अब न्यू पाई हमने। अच्छा। बोल, कौन है तू? पूजा हूँ मैं। सच बता दे, मैं रोड़ी चढ़ाऊंगा नहीं। मैं पूजा हूँ। सच बता। राकेश हूँ मैं, राकेश। इसके अंदर तुम्हारे लड़के की रूह भटक रही है। एक बार तो मैंने इसकी रूह को शांत कर दिया है, मगर ये परमानेंट इलाज नहीं हुआ है। जी, हमने परमानेंट इलाज खातर के करना पड़ेगा मौलवी जी फिर? इसकी रूह को शांत कराने के लिए कम से कम 20,000 रुपया लगेगा, 20,000। मौलवी जी, 20,000 वाली तो कोई बात कोनी, आपने म्हारा लड़का इसमें दिखा तो सही, एक बार हमने भी दिखा दो, म्हारा पेटा भर जाएगा। ये रूह किसे की नहीं होंदी, ये भटकती हांड्या करे। कहंदे तो दिखाऊं? दिखाऊं? दिखा दे ना, तू दिखाए कौन सका? चुप हो जा नी। तू दिखा दे ना। मैं दिखाऊं? दिखा। राकेश, आइए बेटा। बाबू। हाँ। बैठ, म्हारी पूरी फिल्म बाकी है। कौन है यो? यो है तो राकेश, और कौन? राकेश ही हो तो फिर इसमें कौन है? और कोई राकेश होगा? हाँ, तो राकेश बोल रहा था। रे, रे, भगी, भगी। हमारा दुनिया ने लूट लूट। अरे माँ, तू इसके मार हो गए है। किस किस का मारेगी? इसका कसूर कोनी। रुक, रुक, आराम से बैठ, आराम से। खड़ी हो ले पूजा, छोड़ दे एक्टिंग ने। माँ, तेरी आँख खोलण खातर हमने तीन बार ड्रामा कराया था, बाबू ने, मन्ने, पूजा ने। क्यों ले थी, कंडा लाग जा तो स्याणे गए। बूझा कढ़वा ले, पतरा दिखवा ले, तेरे सारे ये काम थे। ईब देख, तेरा छोरा जिंदा था ना? हाँ बेटा। तेरा छोरा जिंदा था, लेकिन इनने मार दिया। 20,000 रुपये ले लिए। सोच, अगर किसी का छोरा मर रहा हो तो ये स्याणे सब टेके करें। सोच के देख माँ एक बार यार। माँ, जै इब अक्कल लाग गई हो ना, तो ये इनने भी कीमत बता दो। मेरे तो गई अक्कल लाग, अर थम भी देख लो भाई, इन पाखंडियां के चक्कर में ना पड़ियो। अर चल बेटा, इब घरी चालांगे। चल बेटी, हाँ, चल। खड़ी हो ले। इसने पुलिस देखेगी, चल।